ले, सही समझ में आगे होंगे ना कपड़े? सही समझ में आ गए माँ। और तो मेरी या पोशाक घणी सुथरी लागी है ना, नाले सूट बहुत सोहने लागे। एक है ना। हाँ। या चुन्नी जमा गजब की है, जमा ए तो बोझ कोन्या। मैं तो एक बार तो न्यू सोची, हाँ। मखा छाण माण सा लत्ता होगा, मखा के बढ़िया लागेगी, पर ओढ़्या पाछे न्यारा ए वो आवै सै, ए ओढ़्या पहर्या ए दिखा है। अरे, ओढ़्या पहर्या। मन्ने तो एक बात का अचंभा आया। के? इन नैना की वा जिन्स 2-2 हजार की भी होया करें, ये 2000 में तो पूरा कुर्ता सलवार और गेल्यां चुन्नी आ ज्या। बस माँ, मैं बहुत खुश हूँ शॉपिंग करके ना, बस मैं दुखी न्यू हूँ। 500 रुपये सुनीता के पे भी लगा दिया, उस खातर भी एक 500-700 का सूट ले आंदी। एक बात बताऊं, मेरे घणे सूट पड़े हैं और नए नए सै, मार के भीतर तो सिलाई और बना दूंगी। ठीक है। नू तो मेरी भी संदूक भरी पड़ी है, तो फिर भी आप मन्ने नए दिवा के ले आए ना। देख बेबे आरजू, मेरा मूड है ना कति जमा बढ़िया है। ये है ना, ये इसी इसी बात करके ना दिमाग ने फैल ना करे। हाँ, अच्छी बात कोनी है, वा भी तो इस घर की बेटी है। तो फिर बेटी है। उसमें ना में इतना फर्क मत करया करो ना आप। अपनी कोन्या। तो माँ उसके गेले जो राम ने कर दी वा कर दी, लेकिन आप ते तो भगवान ने एक प्यारा तोहफा दे रख्या ना। फिर दे रख्या है तो अपने ने पहराण लाग रहे, ओढ़ाण लाग रहे, ये तू न्यू बता ना, आधा गाम इसा है जिसके माँ बाप कोन्या, हैं? तू न्यू देख, हम किस किस का करते हांडांगे। बावली, आज की महंगाई में अपना ही खर्चा पूरा ना होता, इसका कड़े तो करूंगी मैं। मेरे तो या चिंता हो रही है, इसके ब्याह पर रुपये लाऊंगी, मेरा वह दुखेंगे। लोगां के पांच पांच बेटी भी होवे हैं। हाँ, सात सात भी होवे हैं। फिर के बात होगी, तू क्यों इतनी दुखी हो रही है? तिसाई मरगी मैं तो कति आरजू, जी लिकड़न नै हो रहा है। अर वा ना दुकानां पे से भुंडे भुंडे गिलास पावां, मेरा तो कति जी नहीं करा। ए, पाणी ले आइए गिलास ए। मैं ला दूं। के बात न्यू कर? नैना धोरै मंगाया था, तेरे धोरै ना मंगाया। न्यू भाजती ना हांड्या कर, ठीक है, अदब तै रह्या कर। तो माँ, मन्ने के इस पाणी में जहर मिला दिया? पाणी मैं ल्याई हूँ, पाणी वा ल्यावै। नीची आवाज में बात करया कर, आंख्यां नै तले नै राख्या कर, हवा में ना उड़े, समझगी? ना तो मन्ने है ना पर काटणे भी आवे हैं। माँ, रहने दो ना, क्यां तै कहो, और पाणी तो ल्याई थी, पी लियो और। रहने दे भाभी, इसकी मेर ना लेवे। मैंने इससे 70 बार कह रखी है, मेरा हक छीनने की कोशिश मत करे। बेबे, मन्ने कौन सा हक छीन लिया? माँ ने आवाज दी थी पाणी की, तो मैं पाणी गिलास ले आई। ए, या न्यू सोचे है अक दिल में जगह बना ल्यूं, पर मेरे ताईं मेरी छोरी सै, ठीक है, मन्ने दूसरे का गुआ ना सामरणा। अपना काम कर ले, किमे आंता हो तो तन्ने, अर ना तो आंख्यां आगे ना आया कर। नैना, आराम तै वो। तन्ने बहुत मेर आवै है। माँ, सूट ल्याई है तेरा। दिखा दूं? किसका? नैना का। हाँ। सुनीता ने तो मैं न्यू सोचूं माँ, वो मेरा ले आए थे ना, उसमें वो दे दूंगी सूट। इसमें जो है। नैना का दिखा दे। देखियो, 5 मीटर कपड़ा ले आए थे, तू यो ले ले मेरे नाम का। क्यों? तेरा दिमाग खराब है के? अर तेरे समझ में ना आंती, ये इस पाणी नै तेरे पे गिरवावेगी। माँ, जो चीज मेरी आई थी, मैं उसमें तै तो क्यों दे है? तेरे भी तो रुपये मन्ने दे रखे होंगे। और कदे मेरे तै तो ना कहो भाभी, तू ले ले ना एक सूट। तू भी ले ले, तेरा ल्याई है माँ, देखी के सोहणा है। ये तो या वा कुहाऊंगी, जे ले भी लिया तो। ए, तू रुपये लेके और वो तेरी जिनस जानस है ना, अपना आप ले आइए। ठीक सै माँ। तो ऊँ भी तन्ने वो पाटी टूटी पसंद आवे है, वो तड़के गोडे दिखण लाग रहे थे उनमें तै। माँ, मेरी भाभी ने टोक दी थी, जद यो सूट पहनना पड़ा, ना तो मैं वाए पहनती। या टोका टकाई बेबे तेरी ए गेल्या करे है, उस गेल्या ना करे। वो तो इसकी लाडली नणद तो इसी कोई बात कोनी नैना, क्यों बात बढ़ाओ हो? हम ना बधाते, या बात आरजू तू बधावे है। छोड़ ना माँ, पानी गिर ले, साड़ी देख मेरी किसी है। सही भाभी। माँ की पसंद है। बेरा ना मैं के दुश्मन हूँ माँ की। ले है जब धमका के खड़ी हो जा, अर पानी की घूंट तो पकड़ाई थी, ना पकड़ाऊँ अर तो भी मेरे पे डांट लागणी थी, अर पकड़ा दिया तो भी मेरे पे डांट लागणी थी। असल में मेरी माँ होती तो मेरे तै भी प्यार तै बोलै, अर आड़े तो बेरा लाग जा है कि मैं सौतेली हूँ। आड़े तो बेरा लाग जा है कि तेरे माँ है। बावली, अगर माँ तेरे ऊपर गुस्सा करे तो तू न्यू समझे कि तू सौतेली है। देख सुनीता, माँ चाहे सौतेली हो, चाहे सगी हो, माँ तो माँ होवे है ना। ना भाभी, माँ मेरे म्ह ना भेदभाव करे, मेरे म्ह अर नैना में, क्योंकि नैना तो माँ की बेटी है और मैं हूँ सौतेली। अगर नैना माँ की बेटी तो माँ उसकी लाड चाव करे, करे है ना, पर जरूरत तो तेरी भी पूरी करे है। अगर तेरे ना तो सगी माँ होती अर ना सौतेली, फेर बेमाँ का बालक की परवरिश ना होया करे। जरूरत पूरी ना करन दे, इसने कहा करें कि फॉर्मेलिटी पूरी करना, लोग दिखावा करना कि हाँ, लोगां की नजरां में नू बनी रहा कि माँ अच्छी हूँ, महानता दिखावा है माँ। सुनीता, जो असली माँ का प्यार होया करना है, उसकी कमी पूरी कोनी कर सकते हम, लेकिन कम तै कम तेरे धोरै वो शब्द तो है जिसनै तू माँ कहवै है। बहुत से बालक इसे हैं जिनके धोरै कहण खातर भी माँ ना होती। इब तू देख, तू किते आवै जावै तो सब तनै हेमलता की बेटी कहवै है। तो भाभी, मैं तो सौतेली माँ ना मानती ना, मैं तो माँ ही मानू ना, माँ ही मन्नै बेटी ना मानती है ना। तू आंटी नै माँ मानै है, अर एक दिन ऐसा होगा जिस दिन आंटी भी तनै बेटी कहवैगी। तू इस बात नै क्यूँ मन में ले रही है, क्यूँ मन छोटा करै है? देख, पढ़ा दी, लिखा दी, सारे काम करवा दिए। अगर माँ नै इतना बैर होता तो तनै कदे पढ़ाती भी ना, तनै कदे छुट्टियां में तेरे माम्यां कै भी ना भेजती, भेजी ना। देख, चाहे ऊपरला मन तै करी हो, करी तो है ना। अर के भरोसा तनै माँ तै अच्छी सासू मिल जा। वो तो किस्मत के खेल हैं भाभी, अगर अड़ै सुख ना मन्नै तो आगे का मैं कित वो रखूंगी। रखना चाहिए ना, क्यों नहीं रखना चाहिए? अपने ऊपर विश्वास रख कि अगर आगे तनै जो सासू मिलेगी वा अच्छी ना हुई तो तू इतना ही प्रेम दिखाओगी कि वा तेरी माँ बनन खातर मजबूर हो जाएगी। और एक दिन माँ का भी मन पलटेगा, ठीक है? माँ तो चल करे वो करे, नैना रे, इसने तो नू देखना नहीं, एक बड्डी भाण है, या भी नू ही बोले है। नैना में बालक बुद्धि है, उसकी बातां नै सीरियस ना लिया कर। बालक बुद्धि कोना, जिस तरह माँ सिखावै ना, उसने नू ही चल रहा है भाभी। ओहो, मैं रही इस घर में, तन्नै कोई टेंशन है, दुख तकलीफ है, तू मन्नै बता दिया कर। बहू, माँ खातर चाय बना दे, मेरे हाथ की तो भी ना पीवेगी। तू बना दे, मैं दे आऊंगी। ठीक सै? चल ठीक है। बना दे। बाबू। हाँ। फौजी छोरा है, ठीक सै। सुनीता का रिश्ता हो गया ना, सुख पावेगी छोरी। ठीक है बेटा, और बढ़िया काम सै यो तो। हैं, आज देख सरकारी नौकरी सै, कोई दिक्कत कोनी, और जिंदगी भर की नू सोच ले, आराम तै रहेगी। हाँ। ले, के लिए? ये खेत में वो सीरी लाग रहे हैं ना, उन तै दे आ ये डब्बे। उन तै मैं दे आऊंगा। रिश्ता किसका होण लाग रहा है? वो माँ, सुनीता खातर छोरा देख्या है, वो ताऊ राजेंद्र कोनी के, उसने बताया फौजी छोरा है, और छोरी सुख पावेगी, उठै ब्याह देंगे तो। तन्नै सुनीता खातर इतना टाइम खराब करया, अपनी बाहण खातर करै है। यो रिश्ता है ना फौजी आला, यो नैना तै ही होना चाहिए। अरे तेरे समझ में कोनी आवै के? या है ना। पहली बड्डी का रिश्ता होगा कि छोटी का होगा? पहला बात पूरी सुन लिया कर। सुन लिया कर बात। यो रिश्ता मेरी नैना तै ही होना चाहिए। मेरी नैना जानी चाहिए पैसे आले घर में। इसका के है, किसे खेती बाड़ी आले कै चली जाएगी। माँ। दो टूक मिलण तै गए खाण नै। अरे तुम अपनी बाहण नै क्यों ना देखते, अपनी छोरी नै क्यों ना देखते तुम? अरे वा इसकी बाहण कोनी के? तू शांति रख। शांति रख, वा भी तो इस घर की छोरी सै। माँ, सुन तो ले, नैना खातर है ना, वो रिश्ता देख लूंगा मैं, ठीक सै। अर ताऊ राजेंद्र कह था, ले बढ़िया बढ़िया रिश्ते आ रहे हैं, नैना खातर भी करवा दूंगा। पहले इस छोरी का हो जाए ना तो अच्छा है। कोई जरूरत कोन्या, थोपड़ा लटकाण की जरूरत ना है, समझ गया? जो बात कही है ना, उस पर ध्यान दे। यो रिश्ता नैना का होना चाहिए। माँ, अच्छी बात कोनी। अच्छी हो चाहे भूंडी हो, मन्नै अपनी छोरी के बारे में देखना है। गाम गुआंढ के कहगा, बड्डी छोटी के छोटी का ब्याह करना रे। अरे सुन, रोला नहीं करया करे सै। तन्नै बेरा था, मैं बताऊं थारे, तेरी माँ किसी मानने कोनी। चल स्याणी, तू रोला ना करे, नैना कर दे, फिर तो राजी हो जाएगी। हाँ, और राजी हूँ, राजी क्यों ना? हाँ। ठीक सै बाबू। मेरी छोरी तै होना चाहिए, देख्या, लाग्या लुग्या छोरा। हाँ, सुनीता तेरी छोरी कोनी है? मैं देख, ये फिजूली बात ना करना चाहती मैं। हाँ। कौन किसकी छोरी है, वो सब नै अच्छी तरह बेरा है। तू बहुत बढ़िया बात करे सै भाई, मान ले इसकी, ना तो घर में इसी कलह कर देगी, को रोटी खाण देगी, ना को पाणी पीण देगी। बाबू, पूरी जिंदगी होगी थमनै माँ की मानदे मानदे, कदे थारी चला लिया करो, इस चीज में चला लियो। गाम राम के कहेगा थमनै? अरे मैं नू कहत्या ना करी, मेरी सुन तू। दिखे सै। ठीक सै। गाम राम कहत्या कोन्या करी। मैं देख के आऊँ, गाम राम कहत्या ना करी। भाई दिया। अरे बेटा, तन्नै कोनी बेरा, मन्नै घर बसाणा सै, अर तू स्याणी समझदी क्यों कोनी बात नै? मन्नै ना तो कुछ समझना और ना कुछ देखना, ठीक है? जो मन्नै फैसला ले लिया, वो ले लिया। ठीक सै स्याणी, या बात मान ली तेरी। अगर नैना का रिश्ता कर देंगे फौजी सेती। हाँ। फिर तन्नै एक मेरी बात माननी पड़ेगी। के? पहली ब्याह करूंगा सुनीता का और पाछै ब्याह होगा नैना का। ओहो, मेरे लेखा कदे गाड़ दिए, मन्नै रिश्ते की कही है तेरे ताईं, और गाड़नी भी इस हिसाब तै है, कदे लाई आग ना लावै तू। हिसाब तै मतलब समझ गया होगा तू। मैं समझ गया, देखांगे तो ठीक कर आगे छोरी का करम। हाँ, करम बनाए और बनाए करम है। अब बनावड़े कोनी, भगवान ने लिख दिया सै, किसी का पल्ला पकड़ रहा उसके ब्याह ही जा सै, और करम का ही मिले सै। सारी हाण आडी बात करी जाएगी। मैं नू कहूँ सूं, कद्दे सोलह माथे कोनी बतलावे, दिमाग खराब कर दिया लुगाई ने भाई। और किमे काम कोनी, 24 घंटे किताब ने लेके बैठी रहवे। के बात होगी नैना, काम कर तो लिया सारा, जब तो पढ़ण बैठी हूँ। तो ना पढ़ना, ये मैं कहूँ ना। या कौन सी बात होगी ना घणे नंबर बनाने की कोशिश मत कर घर आळां आगे कि मैं पढ़ूं हूँ या ना पढ़ती। बेबे, इसी पढ़ाकू ना है तू, समझ? मैं किसे ने कुछ ना कहती, ठीक है, ना नंबर बनाती। इब मैं फ्री हूँ तो मैं अपना पढ़न बैठ गई, तू पढ़ती कोना, इसमें मेरी गलती है के? ना, तेरी गलती कोना, गलती तो मेरी है जो मैं तेरी भाण सूं, वा भी सौतेली। नैना, तू ही सौतेली माने है, मैं तो ना मानती ना, इतना भेदभाव है ना, अच्छा कोना होता। हो रही है भेदभाव, कॉलेज में जाण की जरूरत ना है, तू मेरे गेल चाले ना, मन्ने शर्म आवे गाळां में तै भी, के कहूँ? रहण का तो तन्ने सहूर भी कोन्या, पहर के चली जावे इतने भूंडे कपड़े। बेबे, सुथरे तो थम सी माते भी कोना, जिसे मासी माँ के दे वही तो पहरूं हूँ। जिनके लायक तू है ना, तन्ने वो मिले है, समझ गई? और कॉलेज में जाण की जरूरत ना काल तै। क्यां तै ना जाऊं? इब तेरे कहण तै मैं टाल कर दूं के? बाबू भेजण लाग रहा है ना, तो जाऊं मैं। बाबू का के है? बाबू तो तेरे हक में बोलेगा, बड्डी जो तू है। नैना, तू गलत सोचण लाग रही है। बाबू के मन में इसी कोई बात कोनी। चल आड़े बैठ जा, एक बार बैठ के बात करां दोनों। तू मेरा हाथ छोड़। तू नू क्यूकर बोलण लाग रही है? तन्ने तमीज कोना के? मैं तेरे तै बड्डी हूँ और बड्डी तै क्यूकर बोल्या करे, ना बेरा? ना बेरा और ना मन्ने तमीज। तू बणी रहो ज्ञान की देवता, मन्ने जरूरत ना सै मीठे बोल बोलण की तेरे तै। मैं किसे ने कुछ ना कहती, तन्ने भी कुछ ना कहती, जा अपना काम कर ले, काम है तो, नहीं तो बैठ जा आड़े आके। मैं तो बस इतना कहूँ, कॉलेज में ना जाणा। कितना कलेक्टर लागे तू, रुपये वेस्ट करवावे घर आळां के। अच्छा, तू के करवावे फिर? मैं तो पढ़ूं सूं। तो फिर मैं भी पढ़ूं हूँ ना। तेरे कितना काम आओगा पढ़े होया मन्ने? तेरे के काम आओगा? जित तेरा काम आओगा, उड़े मेरा काम आओगा। क्यों फालतू बोलण लाग रही ना? 1 घंटा हो गया बकवास करती ना, सुणूं ना मैं आराम तै। चुप हो जा ना, मैं भी चिल्ला सकूं हूँ। हाँ, तो वो तो बेरा ही चिल्ला सके है। इब दो बात माँ आगे भी तो सुनाओगी, एक बार मेरे गेल्या लड़े थी। अच्छा, मतलब मन्ने तू सुहाती कोनी, तू इस घर में रवे है, मैं तन्ने धक्के मार के काढना चाहूँ हूँ। काढना ही चाहो हो थम। तो लिकड़ जा फिर, कोनी सुहाती ले। क्यों? मन्ने के तेरे तै डर लागे है? तो डर तो मन्ने भी ना लागता, बस बोलना ना चाहती मैं। मैं घर में लड़ाई कोना चाहती, और थम चाहो हो घर में लड़ाई। तू भी ना बोलती, रहण दे बस। सारे आगे तो सूधी बनी रह, मन्ने बेरा पाछे तै के गुल खिलावे वो तू। तो बेरा है किसे ना कौन सूधा है और कौन ऊधा है, ठीक है, सबने बेरा है। वो तो सब देखने लाग रहे हैं। ठीक है, तो बस जा नैना, हाथ जोड़ूं तेरे आगे, बेबे काम हो तो कर ले, नहीं तो चली जा। सर क्यों जाऊं? मैं नौकर ना लागती तेरी, कर ले जाके काम, मैं ही करूंगी काम। मैं ही नौकर हूँ, मैं भी तो घर का काम करण लाग रही हूँ ना। तो और भाभी नौकरानी है जो सारा घर का धंधा पीटण लाग रही है। वो तो ब्याह के आ रही है, उन्हें क्यों ले आवे बीच में? मेरी भाभी है वा, ना कि तेरी। तेरी किमे ना लागती। तेरे मन में है, उसके मन में कोना, उसने दोनों बराबर है, ठीक है। मैं कोना सोचती माँ की तरियां, अक मैं सौतेली हूँ। मतलब माँ गलत सै, तू माँ ने भी गलत कहवे? माँ का, मैं तो नू सोचा माँ के बारे में कुछ ना कहती, ना ही बाठा बीड़ा वाला काम मत करे। रहण दे, माँ ते कहूंगी। माँ, मैं तो नू समझा। मेरी किताब को क्यों पाछे पड़ रही है तू? दे उरने। क्यां की तेरी, मेरे काम आओगी भी आ। मेरे काम आ जाए, चाहे गोबर आ जाए, वो भी मेरे काम आओगा, वो भी ले जा। खा क्यों ना लेती कटोरी में घाल के गोबर? सुना है के? आ जाएगी के? फिर बैंक बंद होया पाछै आइए तै। ओहो, एक आधा किमे काम रह रहा था, वो करूँ थी मैं। 3 बजे बैंक बंद कर दे आजकल भैणी आले, ना बेरा हो तन्ने। अब काम धाम करके तो जाया जागा ना। ठीक सै। मोड़ लियो। हाँ सुनीता। भ्याणी जाऊँ भाई, के हो गया बता? वो भ्याणी जाओ ना तो थम न्यू करियो, मेरी एक बुक ल्या दोगे? सुनीता, पिछले हफ्ते तेरी सारी किताब ल्या के दी थी, तै न्यू कहते भाई सारी किताब आ गई, ये तै न्यू कह किताब ल्याणी सै। वो भाई, वो साइंस की बुक ना, नैना खोस के लेगी, वा बेरा कोनी कित धर आई। वा खोस के लेगी? वा क्यों खोस के लेगी? के बात सै? भाई, मैं पढ़ूं थी, तो वा मेरे गेल्या लड़न लग गई आके ना, वा बुक खोस लेगी। और टिंगरी पिटाई और किमे कोन्या। मानती कोनी, सेम माँ की पैड़ा चाल रही है। माँ सिखावे सै खुद, जिद चाल रही वा। थम दोनों किमे ना कहियो, बस वो बुक ल्या दियो अगर ल्या सको तो। ठीक सै, मैं ले आऊंगा, टेंशन ना ले। जा, भीतर चले जा, कदे माँ देखे। आप भी जाओ। हाँ, मैं बैंक में खाता खुला के आऊँ। जा, तू रोटी बनी धरी खा लिए भीतर, मेरा कमरा में जाके खा लिए। ना किमे काम कोनी, जा। बैठ। हाँ, के कहो थी, बता इब आ गया मैं। न्यू कहूँ थी, देख पढ़े ने कितने साल हो गए। 2.5 साल तो हो गए होंगे। फिर कर ले घरक्यां तै बात, ब्याह कर लेंगे। ब्याह की बात कद तै आएगी? ये बात तो अपने बीच पहले हुई थी कि ब्याह ब्यू का कोई चक्कर कोनी। पागल हो के थम? थमने न्यू कही थी कि भाई सोच लेंगे अगर रिश्ता अच्छा चला तो, और न्यू कत्ते ही मिलेंगे छुप छुप के ने। बात इसी है, देख, मिलण आली तो ब्याह कोन्या हो मेरे पे, सीधी बात सै या। मिलणा हो तो तन्ने 100 बार मिलणा, बेशक टाल कर दे। मजाक का टाइम ना है सोमू। मजाक ना करता मैं, मैं सच में कहूँ, मैं ना करूँ ब्याह तेरे गैली। और ही पागल अड़े। 2 दिन बोल तो के लिया ढंग तै, तन्ने तो ब्याह ही करण की सोच ली। पागल तो थम होगे। पागलां की बात इसी, मैं जाऊँ उड़ै तै, अर आगे तै ना मेरे धोरै फोन फान कर दिए, ना किमे और। ना, सुन तो। ना कि मन्नै ना करणा तेरे गेली ब्याह। सोमू। फोन ना कर दिए आगे तै मेरे धोरै। इसमें मेरी के गलती है? हर छोरी न्यू चाहवै कि उसका उसके बॉयफ्रेंड गेल ब्याह होवै, पर यो तो जमा साफे नाट गया। ना तो मैं न्यू उनकी रही और ना मैं न्यू उनकी। जे इस गेल मेरा ब्याह ना होया ना, तो मेरा जीण का कोई फायदा कोनी, मैं मरे जाऊंगी। इसतै बढ़िया कुएं में पड़कर मर जाऊं। क्यों बचाई मैं? मन्नै मर जाण दे, जा याड़ै तै। बात सै वा बात बता, मरणा कोई सॉल्यूशन कोनी होंदा किसे बात का, ठीक है? अर कानूनन अपराध है खुदकुशी करणा। मेरा इब जिंदगी में कुछ कोनी रह रहा। जिसनै मैं अपणा समझा करती ना, जिस गेल मैं अपणी पूरी जिंदगी बिताणा चाहूं थी, जब वो ही मन्नै छोड़ के चला गया, तो इब के रह गया? के बात, तेरे माँ बाप कोनी, तेरे भाण कोनी, तेरे भाई कोनी, तेरे चाचे ताऊ कोनी, हैं? थमनै एक वो 2 साल का प्यार दिख जा, जो 18-20 साल जो घर के प्यार दे सैं, वो कोनी दिखे थमनै, हैं? मरण चाल पड़ी, उनमें के बणदी, के बीतदी, लोग के के बात बणावैं, अर तेरे माँ बाप बाण। घरक्यां की इज्जत परै करके उसका हाथां में था, उस गेल घूम्या करती। आज मन्नै उस तै न्यू कही कि मेरे गेल ब्याह कर ले, घणा ही टाइम हो गया इब तो। अर वो चला गया, उसने मेरी सुणी भी कोनी। मैं गलती छोरयां की नी, छोरियां की ज्यादा मानू हूँ। क्यां खातर वे अपणे संस्कारां नै एक साइड नै धर के किसे तै प्यार कर ले हैं, के फायदा है? आज आगी नी इस जगह पे जो मरणा पड़ै तन्नै। अर काल नै तेरे घरक्यां नै बेरा पाटा, घर नै चल। अर तै कड़ै की सै, कौण सा गाम सै, कड़ै तेरा घर सै, चल मैं छोड़ के आऊंगा तन्नै। ना, इब ना जाऊं मैं उस घर में। क्यों? उस घर के तू ताड़ दी, हैं? के उनका यो कसूर है कि तू ओड बड्डी कर दी? चल। छोड़ दो मन्नै। अड़ै या मरण की तैयारी करै थी, मरै थी। पागल हो रही तू, क्यां खातर मरै थी? के बात होगी? और तू बता के भी ना आई कॉलेज में तै, मैं तन्नै सारा ढूंढती ढूंढती देखी है, बोलेगी किमे? और तू छोड़, और तू कौण है रे? अरे अड़ै के करै इसके गेल्या? कौण हो आप? मैं तो जो सूं ना, वो ठीक टाइम पे आ गया, क्योंकि या मरण जा थी, कोई इसका चहेता इसनै छोड़ के चल्या गया। नैना, के सुणन लाग रही हूँ मैं? के बात है? अरे तेरा पर्स अर फोन कित है? बोलेगी किमे? के बात होगी? कॉलेज में है। कॉलेज में है? और तू अड़ै के करण आगी फिर? कौण है? किसने के कह दी? बताओगी कि किमे? तन्नै उसतै कोई मतलब ना है, अपणे काम तै मतलब राख, समझ गई? मन्नै मेरे हाल पे छोड़ दे। ठीक। तू पागल हो रही है, तू मरण चाल रही है, मैं तन्नै छोड़ के घर नै चली जाऊं? किमे बात कोनी, गलती हो जाया करै, पर इसनै ये प्यार तै समझाओ, जो हो गया सो हो गया। चलो मैं घर नै छोड़ दूंगा, मेरे पे गाड़ी भी है। पहले एक बार घर नै जाण तै पहले मन्नै बात तो बता दो, घर नै मेरी माँ पूछेगी तो मैं। तेरी माँ ना है वा, वा मेरी माँ है, अर किमे ना पूछे तेरे तै। अर तू तो होगी होगी राजी, छोड़ के चला गया ना जिसतै मैं प्यार करूँ थी वो। अर तन्नै तो कदे चाह्या ही नी कि मैं खुश रहूं, तू तो हमेशा न्यू ए चाह्या करती, या रोवै, इसनै किमे नी मिलै। ले। चुप हो जा, जो कुछ कहना है ना घर नै जाके कह ले, किसे के आगै नहीं बोल्या करते न्यू। चल घर नै चल। पागल सी। अहमियत अपणे घरक्यां नै, अपणी भाण नै दे, जो उसतै दे राखी थी। इसतै तो प्यार तै बात कोनी करदी, अर वो तन्नै आच्छा लागै था। यो ही घर, अड़ै सी रोकदी हो, ये मेरी माँ है। अच्छा। चल उतर ले। इसतै पूछ माँ कौन था? या ही थी आई के गेले। मैं तो इन्हें पकड़ के और लाई हूँ। करवावै अपणा मुंह काला। तू पागल हो रही है तू। क्यों? उड़ै मरण जावै थी कुएं पे, जब तेरा आशिक तन्नै छोड़ के चला गया था। नैना, झूठ क्यों बोलण लाग रही है माँ? या जोहड़ पर खड़ी थी और मरण लाग रही थी, यो छोरा है ना यो, यो जाके बचाया। अपणे पाप, चुप! अपणे पाप मेरी छोरी नै उड़ावै है के तू, हैं? कदे भी ना कर सकती इसा। माँ। और तेरा तो मन्नै शुरू तै ही भरोसा। चुप हो जा। तू एक बार इसका पर्स पूछ ले ना कि, और फोन भी कोना। माँ, मैं झूठ ना बोलती माँ, या मेरे ऊपर ब्लेम करण लाग रही झूठे। तू झूठी सै, झूठी रहगी, गिरी ओड़ सै और गिरी ओड़ रहगी, समझ गई? और मैं तेरे बाप नै पहले कहूँ थी, मैं गाड़ दे इसने, गाड़ दे इसने, के इसकी मूर्ति बनावेगा। और माँ, पर ना, मन्ने पूरे कॉलेज में कित्ते भी ना पाई या, ढूंढती ढूंढती कुएं पे गई, उड़े मरण लाग रही थी, छोरे गेल बैठी थी, अर बचाई होगी उसने, वो ये बतावा था बेचारा। बेरा पट गया। क्यों बोलण लाग रही है? मैं न्यू कहूँ तू आवाज ना करे। बेरा पट गया ना, बैग कित सै? और तेरा ही बेरा पट गया, तू कित सी? आज तू एक बार घरां चाल। माँ, मेरी बात तो सुन ले, माँ। मार ना माँ, और मार। मैं न्यू कहूँ, तू चुप हो जा, तू मत ना सांखड़ा हो। माँ, मेरी बात। तेरे पे पहले एतबार ना था। माँ, मैं तेन्नू कहूँ कॉलेज में ही मत भेजा कर। बस जाइए तो कॉलेज में, मैं खंदाऊंगी तन्ने कॉलेज में। शुक्र था, सो बच गई। हाँ माँ, और मार, और मार। चल। तो ठीक हो गया। अरे, के हो गया? बूझ इसतै। क्यों छोरे ने बगाई मारण लाग रही सै? गाड़ियां में बैठ बैठ के आवे है, कुएं पे किस तै मिल के आवे है तू? हाँ, डट जा। तू जो भी बोलना, इन्हें सारी बात झूठी है। एक बार नैना ने तो पूछ ले। नैना ने तो ही पूछी है मन्ने, नैना तै बात करके आई हूँ मैं। अरे, मन्ने भी बताओगी? किसा छोरे गेल्या भाजण का प्लान था? ना, मिलण जा रही थी। सारी बात झूठी है। अरे, वो छोरा ना आया, फिर मारण लाग गई। हाँ छोरी, सच्ची बात है? अच्छा, हम डट जा, पूछ लेण दे मन्ने। बोल बेटी। बाबू, माँ जो भी बात बताण लाग रही ना, सारी बात झूठी है, इसा कुछ कोना। लो भाई, मैं झूठी हूँ, मेरी छोरी झूठी है, हैं? म्हारी बिल्ली मन्ने में आऊं, और एक अपनी बेटी की बात सुणन लाग रहा है। अरे धमका कै इसने किमे? अरे धमकावे, पूरी बात का बेरा पट्टे बिना किस तरह धमकावे? अच्छा। कही सुनी बात तब है। पूरी बात का बेरा पट्टेगा ना, इतने तो तेरी इज्जत के चीथड़े चीथड़े हो जाएंगे। गाम में मुंह दिखाण जोगा ना रहेगा। हाँ, अरे, जब पता मैं कहूँ हूँ, गंदा खून गंदा ही रवे है। मैं इनको चुप हो जिए लुगाई अड़े। हैं? कुछ बोलण ती पहली ना एक बार सारी बात सुन ले। बाबू, नैना जा रही थी उड़े जोहड़ पे, अर यो छोरा छोड़ण गया नहीं, यो ही था उसका धोरा। अर मैं कॉलेज में तो गई ना, जब मरण जाण लाग रही थी मैं। मेरी छोरी का नाम लेवे, मेरी छोरी का नाम लेवे। उठावण लाग रही है, सुन तो ले, के कहण लाग रही। अपने पापा ने ढक्का यार, मेरी छोरी का नाम लेवे है। बाबू, मैंने आज तक कोई गलत काम ना करे है। और सच्ची बताऊं, अरे अगर तेरा यकीन ना है तो बाबू मैं तेरी कसम खाऊं। बस। मैं गलत कोना बाबू, सच्ची में मैंने कुछ ना करे। सूं खाण। कोई बात ना बेटी। ओहो, कोई बात ना। अरे, या बताना, इसकी बात तब यकीन कोन कर दी तू? मैं भी तेरे सूं खा जाऊंगी। हाँ, मन्ने मार दो। हाँ, तो या बात इसने कहना है। एक बात सुन ले मेरी बात। ना, सूं तो इसने भी खाई है तेरी, सूं मन्ने भी खाई है। मन्ने अपनी बेटी पे भरोसा था, मन्ने न्यू सूं खा ली। अरे इसने तेरी इज्जत आबरू का कोई ख्याल कोनी, इसने जद खा ली। अरे मैं को तेरी बात पे यकीन करूँ ना, कोई इसकी बात पे यकीन करूँ ना, मैं कही सुनी बात तन कोनी मानता। मैं चल लो भीतर, हैं, और जो मैं फैसला करूंगा ना, वो तुम सुनियो। जिद बेरा पाटा, दूध का दूध और पानी। फैसला कोन्या करे, तेरी अपनी बेटी है। क्यों? फैसला सुनावेगा, सोचा कोनी, सुनावेगा, जो हमने मानना पड़ेगा। क्यों मानना पड़ेगा? जो बात की बात होगी, गलत है या गलत? या गलत होगी ना तो इसकी घेटी में गूठा दे दूंगा, और तू गलत होगी तो तेरे घेटी में गूठा दूंगा। मेरे तो दे रख्या है। दे रख्या है। पहले तो वा सांपण छोड़ गई यो सांप, हैं? यो पाल्या पोस्या, ओड़ कोड़ करया, इब इसके ये लक्षण। हाँ। मेरी घेटी में तो बिना दिए गूठा आ रहा है। और आजा कर ले कट्ठे। हाँ, कर ले, चाल, आजा बेटी। तन्ने तो ऊँ अच्छी कोन लागदी। अपने पाप मेरी बेटी ने उड़ावा है, बेशरम किते की। और बाप हमरा भरा है। नैना, ए नैना, उरा। हाँ बाबू। तू न्यू बता, के बात कही थी सुनीता की? बात बता मन्ने सारी, के बात सच्ची सै? तावली बोल। बोले। सारा कई बे। वो बाबू, इससे की गलती। सच्ची बोल छोरी, के बात है? बाबू, मन्ने आण दे आगे ने, या तो अटक टक अटक बोल लगी, देखिए। डट जा एक बे। फिर मारे भी क्यों है? प्यार तो बूझ ले। अरे बोलती कोनी, और इसकी जीभ अकड़ाण लाग रही। बता बेटी। या किमी कैसे जबान किमी कहण लाग रही। छोरी बोल ले। भाई, जो बात मैंने माँ को बताई थी ना, वो सारी उल्टी है। हैं? मैं जाऊँ थी मरण। अच्छा। मरण क्यों जावे थी फिर तू? बाबू, इस बीच दे घेटी की, आप ही मार देना जानता हूँ रहे। अरे, इसका नाम तो मैंने नू लिया था, मैं इसने देख के राजी कोना इस घर में। अच्छा। हाँ, मैं बच जाऊं, अरे या फंस जा। हाय, मन्ने या बेशक भूंडी लागे है, देख के इसने मैं भी राजी कोन्या, पर तेरे जिसी गेरी हरकत तो इसने कोन्या करी। ना, हैं? तू तो इसने दसी बताओ थी ना। तू बता, के करके मानेगी तू? मेरी इज्जत राखे कोन्या, राखे तू, हैं? ए। खड़ी हो। बाबू, अरे, खड़ी हो। घेटी ने। डट जा एक बार। मैं समझ गई। तन्ने के सौदा बना रख्या है यो? जा। हैं? बेमतलब ने किसों के मुंह पे थोप देगी बातां ने? हैं? गलत काम आप करा है। ना, इसने धमकाण लाग रही, जिद्दे छोरी के मारे कहण लाग रही हूँ ना मैं। कहण लाग रही सै, सारा कसूर उसका काढै थी और कसूर इसका सै, हैं? हाँ, इसने काल भी इसकी किताब खोस के पाड़ दी। शर्म कर ले, समझ गई ना? तेरा टेटुआ मैं खुद बीच दूंगी। आज जिंदगी में पहली बार तन्ने मैं झुकाई हूँ, मेरी नाड़ शर्म तै तळै कर दी तन्ने, समझ गई? छोरी आज तो सुणी सै, अगर सुण ली ना तो जिंदी नहीं पाओगी। भीतर ना हो जाए। चली जा। आपने भी पूरी बात बिना सुने सुनीता तो नहीं कहनी चाहिए। अरे कही थी मैं, मखा पूरी बात का बेरा पाड़ ले, किसे की कही सुनी बात तब नहीं कहा करे, फिर छोरी ने मारण लगी, जी लेण ने होगी इसका। इब को बोलण ने। गैल पड़ी रही छोरी के। हैं? अरे चल तू सौतेली माँ सै, फिर इसका मतलब या सै कि इसके गैल लगी रहेगी। कि कसूर उसका और चीज ना हो। मेरी माँ अगर जिंदगी में सुणी है तो इब सुणेगी तेरी। कदे कोनी सुणा, भाज ले हम उठा के देख ले। अर तन्ने बेरा कुकर लाग गया कि या इस जगह पर जा रही है? अर थम आई कुकर फिर? वो भाभी, कॉलेज की छुट्टी हुई ना, जब या कॉलेज में ना थी, फिर उसने रीना ने बताई, अक इसका फोन भी अड़ै ही पड़्या है और पर्स भी अड़ै ही पड़्या है, और वा किसे छोरे गेल्या गई है, और उसने एड्रेस बता दिया मेरे तै। जब मैं पहुंची ना, तो जो हमने गाड़ी में छोड़ के गया है ना, वो ही छोरा था, इसके धोरै खड़्या था, न्यू बोल्या, मन्ने बचाई, या जोहड़ में पड़न लाग रही थी। अच्छा है। ठीक सै, आगे तै भी ध्यान राखिए इसका। चलो भाई। ढंग तै। तो भाई, मैं क्या करूँ इब? या अलग क्लास में, मैं अलग क्लास में हूँ, मैं तो आई नहीं इसके धोरै। जाओ हो। तो जबे तो भाई मन्ने ध्यान दिया इस पर, जबे तो गई इसके धोरै। हाँ बेटी, ध्यान दिया कर, तू बड्डी सै, और वो भी कोई भागवान बालक था, आगे बचा ली, नहीं तो मर्रार। तो समझाइए इसने जाके ने, चुपचाप। मेरी तो ना तो घेटी घोट के मैं मारूंगा जानता ही नहीं, और किमे कोन्या सै। थमने भी कितनी देर होगी, घेटी, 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 आगे की बेइज्जती कोनी होंदी के? तो भाई इसमें भाभी अरे ठीक कहण लाग रहा है यो। ना बोले उसके आगे थम। तो माँ थी उसके आगे। फिर मेरे आगे, मेरे तै क्यों टांडो हो? अरे कोई बात कोनी बेटा, आराम तै कहा कर। भाई समझा दिए उसने। के कहा कर? मानना कोनी, देख ले। कोनी मानती माँ। अरे मन, अरे मैं न्यू सोचूं सूं, क्यों घर में रासा करया है, यो ढूंढ जागा उजड़ और बिघन जागा हो आड़ै जी ने। अरे किमी न किमी करवा के मानेंगे। नैना, खड़ी हो। रोटी कोना खाई है? उसने खवा दे माँ, उसने भूख लाग रही होगी। तो बावली, तू एक बात बता, उस टाइम पर तन्ने ना धमकाऊं है, तो ये के सोचै हैं, हैं? तेरा धमकाणा जरूरी था। अरे एक बात बता, चल पहली बात तो तन्ने या गलती करनी ए ना थी, और करनी थी तो के इसकी नजरां में चढ़ना जरूरी था तन्ने? मैं तो मरण जाऊं थी और अच्छी हो जाती माँ, जब मैं मर जाऊं और तो आज मन्ने यो दिन तो ना देखना पड़ता कि वा तेरी प्यारी होगी। बोली, प्यारी तो मेरी तू है सै, मन्ने बेरा है, अक वो बिराणा खून है। पर बेटी, सारी जितनी बात उसने बताई है ना, वो तेरे उसमें पड़े थी। के करूं, घर क्यां आगे भी तो इज्जत बनानी पड़े है, ना तो न्यू कह देंगे माँ बेटी दोनों एक सी हो रही हैं। एक बात बताऊं, चाहे किसी बात हो, छोटी और चाहे बड्डी हो, सारी मन्ने बतावेगी, ताकि ये किमे कहवै तो कम तै कम मैं तो न्यू सलूशन काढ ल्यूं उसका। ठीक है माँ, आगे ध्यान रखूंगी। के पुछड़ ध्यान रखेगी? सच्ची बताऊं, आज मन्ने इतनी शर्मिंदगी महसूस हुई, मेरा जी करा था अक कुएं में मैं पड़ जा। अरे इनके स्यामी मेरी नाड़ झुकाई दी, जिनके स्यामी मेरा रुतबा है। माँ। हैं? मेरी एक फुकाड़ तै डरे हैं ये। जब तो मैं मरण जाऊं थी कि मेरी माँ ने बेरा भी लगेगा और फिर बेइज्जती भी होगी उसकी। अच्छा, मरणा कौन सा सलूशन है, हैं? तो माँ, वो मेरे तै ब्याह ही करण तै नाट गया था, तो मैं कड़े जाती? फिर इसा छोरा देखणा जरूरी था तन्ने, जो तेरे तै ब्याह करण तै नाट गया? अरे बात नै आड़े दाब दे, समझ गई? जो तेरे बाप ने बेरा पट गया ना, तन्ने उधेड़ देगा और फिर मैं कुछ नहीं करण पाऊंगी। मैं सिर्फ तेरी साथ सूं, बाकी है ना, आड़े की मैं भी ना हूँ, मैं भी बहू बन के आ रही हूँ इस घर में, ठीक सै? आगे है ना, कोई भी बात करे ध्यान तै, सोच समझ के। ठीक है माँ, आगे इसा मौका ना दूँ किसी ने भी कहण का। हाँ, और ना इसी गलती करूँ मैं। रहण दे। ना माँ, सच में कोनी। मेरा छोटा सा मुंह हो गया, उनके स्यामी इसी भूंडी भूंडी बात कहे थे, मेरा बर्दाश्त भी ना होई। मन्ने के, मैं के करूँ फिर, तेरे मारना पड़या मन्ने तो। कोई ना, मेरे तो चाहे एक और मार ले, पर एक कर ले मैं, इनके आगे नहीं, खामखां हांसेगी वो मेरे पाछे। अच्छा, तन्ने हंसवाए दिए रे, हैं? जै उड़ै आज ना मारूं ना, तो दोनों माँ बेटी एक सी हो जावां हैं, समझ गई? ये कम तै कम उनका न्यू तो सै, अक इसने सुनीता की मेर ली। अर मेर मार के मना लेती मैं इसकी। ठीक है ना? ए पक्का, बेटी तो मेरी तू ए सै, वो तो चून सै बिराणा। अरे भी ना चुपचाप उठ के रोटियां तै ना लड़या कर, अर ना रोटियां तै नाराज होया कर, खड़ी होकर रोटी खा ले। जब तू अपने हाथां तै खुआओगी तो ही खाऊंगी। एक नहाण दे उन ट्रैक्टर आळ्यां नै, जाड़ै उनकी बणसटी नहीं गिरवाई तै। हरामजाद्यां नै देख ले, मीटर तोड़ दिया, हैं? अर या गाळ सै, या ट्रैक्टर काढण की गाळ सै, बेशरम। अर पाड़ कै सुखाऊंगी। यो है। राम राम आंटी। राम राम भाई। अरे, तू तो देख्या भाळ्या सा लागे है। आंटी, हाँ, दाऊं देख्या होऊंगा, क्योंकि मैं उस दिन जो आपकी लड़की थी ना दोनों, उन्हें छोड़ के गया था गाड़ी में। हाँ, वा काली सी गाड़ी थी। हाँ आंटी। बोल, बोले। वो आंटी, मैं थारे इस घर की मुसीबत दूर करण आया हूँ। अच्छा? हाँ। मुसीबत खड़ी करके अर इब दूर करण आ गया। के मुसीबत दूर करेगा भाई तू? देखो, जड़ तै मन्नै सुणी है अर बेरा पाट्या है, थारे जो बड्डी छोरी है, उस तै थोड़े थम तंग पा रहे हो, थोड़े के घणे ज्यादा। तो थम चाहो तो वा मुसीबत मैं दूर कर सकूं। देखो, मैं न्यू सोचूं था कि मेरा तो ब्याह हुंदा कोनी, क्योंकि एक नशेड़ी का, जो गांजा पींदा हो, सुल्फा पींदा हो अर सट्टे खेलदा हो, उस तै आपकी छोरी कौन दे था। पर मैं न्यू चाहूँ, आप थारी वा छोरी। पहली बात तो वा मेरी छोरी कोन्या, वा सौतेली है। हाँ, हाँ, उस दिन भी मन्नै सुणी थी कि वा सौतेली है, तो मैं न्यू चाहूँ कि फिर? थारा या मुसीबत टल जाएगी, अर मेरा दो रोटी आरा हो जाएगा, दुनिया की नजरां में ब्याह जाऊंगा। आज के दिन सब, अच्छा, सब किमे है मेरे मेरा तो फ्री की नौकर काम करे है, मुसीबत नै क्यूकर खंदा दूंगी तेरी गेल्यां? आप न्यू चाहो ना कि वा नौकर है, उसकी जगह कोई और बुला लो, पर न्यू है मेरा घर बस जाएगा। आप चाहो तो रुपये भी ले सको हो, आपका जितना जी करे, क्योंकि मेरे धोरै रुपया का घाटा कोनी, भगवान की दया सब किमे है, पर कमा सट्टे तै राख्या है, दो नंबर। बात सुण, घणी तेज ना बोले। म्हारे घर के और भी हाण। सुण। हाँ। न्यू करिए, तन्नै मेरी छोरी की जान बचाई थी, मैं भी तेरे पे एहसान कर दूँ हूँ। आ जाइए और 10 लाख रुपये ले आइए। तू कह था रै अक रुपया का तोड़ा कोन्या। तो मैं तो 10 की जगह 11 भी दे दूंगा, कोई दिक्कत कोनी, पर थम उस छोरी का हाथ मेरे हाथ में दे दो। चल ठीक सै, 11 लाख ले आइए अर आ जाइए। अच्छा, ठीक है। और थोड़ा तगाजा करके आइए, मन्नै छोटी छोरी भी ब्याहणी है अपणी। अच्छा, तो मैं काल आऊँ, परसों आऊँ, मन्नै बता दो, मैं जल्दी आ जाऊंगा। परसों आ जाइए। ठीक। बेटी, अपना ध्यान राखिए, सब क्यां की मौज है, चिंता ना करिए क्यां की भी, ठीक सै? ठीक। और देखा के सुथरी तरियां रह के दिखाओ है, अपनी माँ की नाड़ कती ऊंची राखिए, और तू भी ये देख कर रहिए। ठीक सै माँ। हाँ, कदे खामखा उलाहने ले आवे ना। आड़े तो मुश्किल तै माँ का कहने का मतलब यो है। मेरा टाइम हो रहा, मुहूर्त लिकड़न लाग रहा। ले आऊं सूं। अरे बेटी, जाके ना और सारा सब किमे संभाल लिए, जो मन्नै समझाई थी तेरे तै वही काम करने। विदाई पे समझा दी और बात माँ। अच्छा, फेरे पढ़ लेने दे इनके। चल, लिया इसने भी। सुणै सै के? इसमें के देखो, मन्ने बताओ, किसी लागूं मैं? पूरा ब्याह हो लिया और थम मेरे तै बोले भी नहीं। बोलण की बात छोड़, ये मेरे तै तार के दे दे, बेच के आऊंगा। बेच के आओगे? हाँ। किसी बात करो, मजाक करण का भी कोई टाइम होया करे। मजाक कोनी करता, जल्दी तार दे ने। तार है कि नहीं? पर बेच के क्यों आओगे? अरे दारू पीऊंगा मैं। दारू पी के आओगे? पर थारे घर के तो न्यू कहो थे थम दारू ए ना पीते। मैं तो छक के बेवड़ा सूं, तेरे तै किसने कह दी? अरे इन्ने जल्दी तार दे। पर थम तो फौजी हो ना, अर थारे धोरै तो रुपये की कमी ए कोन्या। किम्मे फौजी फाजी कोन्या मैं, मैं तो आपका नंगड़ सूं, ठीक है? अरे इन्ने जल्दी तार दे। तो लंगड़े थे तो जरूरत था ब्याह करना? फालतू बोले। मेरे मारण की जरूरत ना है, जद थारी औकात है ना, ब्याह तै अगले दिन थम मंगलसूत्र उतरवाण लग गए। फालतू बोले। नंगड़ हूँ, नंगड़ सूं नै, अपने गहना ले चल। न्यू ना कर। हाँ, गहना ले। मैं नंगड़ सूं नै, तो तन्ने अड़ै मेरे तै अदब करणा पड़ेगा, ना तो गहना ले। ठीक, आगी बात समझ में? ना जी, मेरे माँ बाप की के इज्जत रह जावेगी गाम में, समाज करना चल गई तो। यो तो जाणा पड़ेगा। क्या तो ये मंगलसूत्र दे दे मेरे ते। मंगलसूत्र रहण दो, जो टूम ना बोले। खड़ी हो ले। मंगलसूत्र तो सुहाग की निशानी होवे, छोड़ दो। देख ले, यो तो घर है मेरा। और दूसरी बात, इस घर में तेरे मेरे अलावा और कोई कोनी है, तन्ने संभालना है। थम चिंता ना करो, पर मन्ने थारे ते एक बात पूछनी थी। बात पूछनी थी? के बात है, पूछो। वो मैं न्यू कहूँ थी, अक मेरी माँ राजी क्यूकर होगी? वा तो मन्ने ब्याह के राजी ना थी। बस ठीक सै, वा बात ना पूछो तो ठीक सै, जिस तरह राजी होगी, अपना ब्याह हो गया, बस मैं तो यह चाहूँ था। फिर भी कोई बात है तो बता तो दो, मन्ने भी तो बेरा लागे। अर फिर वा बात है, कई दिन पाछे बेरा लागेगा, फिर उस बात का फायदा के है? बात का बताण का भी फायदा कोनी, और पाछे बेरा पाटा तो भी फायदा कोनी। फिर थम इब्बे बता दो ना, के बात है? बात तो या थी, मन्ने तेरे ते ब्याह न्यू करया है, क्योंकि तेरे घर के तन्ने जो परेशान कर रहे थे, वो देख के, और जो मन्ने बेरा पाट्या, तेरी जो वा माँ है, सौतेली माँ, वा तन्ने बेच भी सके थी रुपया के लालच में, और उसकी ओड़ की तो बेचे राखी सै तू। मतलब कहना के चाहो हो थम? और बात तो सही है, पर मेरी माँ ये काम ना कर सकती। चलो, इतना यकीन तो तन्ने तो सै, पर तेरी माँ ने तो तेरे पे कोन था। वा तो न्यू कह थी, फ्री की नौकरानी है। वो तो मन्ने आखिरी में रुपया का लालच दिया ना, जी भरी है। रुपये पूरे 11 लाख नगद उसने ले राखे हैं, तेरी माँ ने, सौतेली ने। जी हाँ भरी है कि ठीक सै ब्याह। मतलब 11 लाख रुपये थम दे के आए हो मेरी माँ ने? हाँ, 11 लाख का मैं वो कोई दहेज लिया करे, मैंने दहेज दिया है, वो भी तेरी खातर, क्योंकि तू सही है उस घर में, और तो मन्ने बेरा है किसे हैं। तो इसे थमने उड़े बतानी थी ना, एक बार भी बताना जरूरी ना समझा। और बाबू ने इन बातां का बेरा है? देखो, पहली बात तो या है, जिस दिन मन्ने थम उस दिन कुएं पे देखे थे ना, मेरे उसे दिन पसंद आ गए थे, पर मैं थारे आगे बोल ना सकूँ था। पर इब 11 लाख मेरी खातर कुछ भी कोनी थारे आगे, और मांगेगी तो और भी दे दूंगा। किसी बावली बात करण लाग रहे हो, सब कुछ रुपया ही होवे के? जी या तो कहूँ, सब कुछ रुपया ना होंदा। लोग नू कहा करे ना कि रुपया में प्यार कोन खरीदा जा, मन्ने खरीद्या है प्यार। चल ठीक सै, तू टेंशन ना ले, रुपये गए आए और कमाए जांगे। और तेरी माँ आगे तो मन्ने न्यू कही है ना कि मैं बेवड़ा हूँ और सुल्फा पीऊँ हूँ और दारू पीऊँ हूँ। जिब ब्याह करया कि तू दुखी रह गया, पर तन्ने अड़ै कोई दुख ना मिलेगा, क्योंकि ना मैं दारू पींदा, ना कोई नशे करदा, ना सट्टे खेलदा। चलो ठीक है, इस बारे में फिर बात करूंगी। और चलो, बाबू तो ठीक सै। ना बताऊं मैं। मैं आऊँ, एक बार मन्ने कोई काम है। मेरी माँ ने मन्ने लाडां तै पाली थी, के के सपने सजाए थे मेरे ती कि इसे घर में ब्याहूंगी, मेरी बेटी खुश रहेगी। जो जो माँ ने सोचा था ना, उससे सब कुछ उल्टा होया। वो मन्ने कदे खुश नहीं रख सकता, कदे भी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। माँ। जैसी करनी वैसी भरनी। इब ना जाऊँ उस घर में, कदे भी ना जाऊँ। बस मन्ने मेरी माँ समझ सके। ला चूल्हा लीप दिया, एक बार देख ल्यूँ, पीली माटी तो और लीप दूंगी। भाभी। रोवे क्यां तै है? और के हो गया? नैना। माँ। के बात है? ये बात बता, बटेऊ आ रह्या के? यो के हाल बना रख्या है? के कर दिया यो? बोलती क्यां तै कोनी, के हो गया? भाभी। बोल लेगी किमे? एक तो रोवै ना, चुप हो। पहला बिठा ले एक बार। बता तो के हो गया? के बात होगी? माँ, वो किते ना लाग रहा फौज फौज में, वो तो नशेड़ी है। जाते बोला, दे अपना मंगलसूत्र, बेच के आऊंगा, दारू पीऊंगा। मन्ने नाटी ना उससे, वो मेरे मारण लाग गया भाभी। मैं ना जाऊं उस घर में, वो बहुत और ना जाइए, रोवै ना, एक बार चुप। तेरे बाबू ने कही थी, अक फौज में लाग रहा है। कित तेरा बाबू? बुलाई। बाबू, सुनो के? सुनो के? आया। चुप हो जा ना। बस रो ना बेटी, देख ले। अरे माँ, के हो गया? छोरी, न्यू क्यों काढ दे, रोण लाग रही बेटी, बात के सै? के बात होगी? उसने मैं घर तै भी काढ दी माँ, और उसके घर में कोई ना है, वो बस एकला है, किराए पर रहवै है, उसका तो खुद का घर भी कोनी। बस। किराए पर है सै? यो ही देखा था कि मेरी बताओ दे रे। भाई तो मैं कहूँ ना, तुम दोनों को तेरा प्याले है, इतने टाटा बिडले आदमी है। तो स्याणी, ताऊ राजेंद्र कह था मेरे तै न्यू ल्या, भाई फौजी छोरा है, बढ़िया है, टाबर है, थारा बढ़िया कोने बनता। देख्या तो तमने था ना। माँ देख्या था, पर अगले ने बताया था, उस तरह मान लिया, और उस टाइम पर कहते छुट्टी आ रहा छोरा 2 महीने की। फिर? और फिर जब इतना सब कुछ दे दिया ब्याह में, तो मंगलसूत्र मांगने की क्या जरूरत थी उसने भी पहले? मतलब टूम तो सारी होंगी, मंगलसूत्र बच रहा था वो इसके गळ में, वो कढ़वा लिया छोरी पे। मैं न्यू कहूँ सूं, कती डूब गया, निस्तर गया। बेटे। उसने तो बेचण ती कढ़वाणा था, दारू पीण ताई। खुद और तरह पिए भी ना थे। मेरे टूम ठेकरी बेच बेच के तो दारू पीता। बेटी, इसी बात सै ना, तो तन्ने उस घर में जाण की कोई जरूरत कोनी। हाँ। तू उरे रहेगी, और किते देख के तेरा ब्याह कर देंगे। और स्याणी, या देख, कितनी दुखी सै छोरी, या हमने ब्याही थी देख के ने, और तन्ने तो वा छोरी ब्याही सै, वा कितनी दुखी होगी। हाँ बाबा। हैं? तन्ने तो उसका धक्का दिया है। उसको जाके उससे पूछनी चाहिए फिर, के ज्ञान सै, के ज्ञान ना सै। पूछणी कोनी, मन्ने तो छोरी की चिंता होगी, जाके देखणी पड़ेगी, बेरा कोनी क्या हाल में होगी। सारे चलांगे बाबू, चलांगे तो, मैं भी चलूंगी। तू अड़े रह। चल। भीतर ने जा। अब मैं वकील तै बात करूँ, तेरा तलाक करवाऊंगा उठे तै। ठीक सै? चलते भी, चल लगी है। कितनी देर लगा दी, इससे तो बढ़िया मैं न बना ले। सुनीता। हाय, ठीक सै बेटी? ठीक सै ना तू? हैं? हाँ माँ, ठीक हूँ मैं। के बात किमे, किमे? तमने कोई दुख तो कोनी? हैं? तम न्यू अचानक? क्योंकि मैं, किमे कही इसने तेरे? ना माँ। तू राजी सै ना इस घर में? राम राम। माँ और इनका। राम राम। राम राम बेटा। अरे। लो मन्ने दे दो। इनकी और बना लिया और बढ़िया बढ़िया खाना ना मैं मंगाऊं हूँ बाहर तै। रहण दे, बढ़िया। ना, ना, कुछ चाय पी के, मैं कॉफी बना दूंगी फिर। ना, कुछ ना मंगाना। जाओ, पाछे बैठ जाओ। रुको, जाओ, कुर्सी, ना कुर्सी, रहण दो। और थम इस घर में आए, भाग खुल गए मेरे तो। और सुनीता, तेरे भाग खुल गए ना ब्याह पाछे। मन्ने न्यू बता दे, तन्ने कोई दुख तकलीफ तो नहीं है इस घर में? ना भाभी, मन्ने क्यां चीज का दुख कोनी। पहले एक बार न्यू तो बता दे, थम सारे जने आए हो घर तै चाल के ना, के बात होगी? अर नैना, तू रोण क्यां खातर लाग रही है? अरे इस हालत में? दुख किस बात का होता है इसने? थम इतने टेंशन में क्यों रहो? बात सै ना, एक बात बताओ, तो बैठ के बात करो। तेरी बेबे काढ दी उसके बटेऊ ने। काढ दी, पर माँ न्यू क्यूकर? छोड़ दो, आड़े रख दो। न्यू क्यूकर काढ दी, के बात हुई? माँ, बात है वो बता दे ना, खामखा टेंशन वो कहाँ थे वो शराबी है वो। शराबी है? फौज में। फौजी कोन्या वो, ताऊ ने धोखा दिया अपना तै। बोला, फौज में है, फौज में है। भाई, यो तो बहुत बड़ा धोखा होया है। जुआरी है वो। मन्ने तेरा बुरा करना चाह्या और मेरी बेटी का बुरा हो गया। पर मन्ने इस बात का भी मलाल कोन्या। चल, मन्ने तेरा बुरा करना चाह्या, पर अच्छा हो गया। मन्ने बेची तू। बेच दी? के कहण लाग रही सै? माँ, के बोलण लाग रही तै? सही बोलूं हूँ मैं। माँ सही बोलण लाग रही है। और इस बात का मन्ने पहले तै बेरा था, पर मैं तो बाबू आगे बताऊं यार, पर इनने टाल करवा दी कि रहण दे। पागल हो रही है के? करो, आप बताण क्यों ना देते? मन्ने बेची थी या 10 लाख में, पर मन्ने न्यू ना बेरा। ना माँ, 1 लाख रुपये कम बताण लाग रही भी, क्योंकि तेरी याददाश्त कमजोर होगी ना। 11 लाख में बेची थी। पर मन्ने न्यू ना बेरा, इसने मेरे आगे क्यों झूठ बोली? अक मैं दारू पीऊँ हूँ, जुआ खेलूँ हूँ, मन्ने सिर्फ छोरी चाहिए है रोटी पोण ने। मेरा ब्याह ना होता, मन्ने न्यू नी बेरा इसने क्यों झूठ बोली। पर मेरी आंख्यां पर पट्टी पड़ गई। मन्ने सोची, चल कौन सा तेरी है। हाँ। आज वाए सजा मिल रही है। तन्ने तो न्यू सोची, अक या सौतेली सै, हैं, मरो चाहे जियो, हैं? देख, दूसरे सेती धोखा करेगी ना, तो तेरी बेटी सेती देख ले के बननी सै। माँ, तन्ने तो तेरी तरफ तै जो कुछ करणा था ना, वो कर लिया। चोखा अक ये मिल गया मन्ने तो, नहीं तो तू बेरा ना किसका बेचे अर मन्ने, अक मेरे तो ठौड़ ठिकाणे ना पावां अर कौन कित ले जा अर मन्ने। और थम न्यू कहो ना झूठ बोली, झूठ मन्ने न्यू बोली, जिसने थारी छोरी तै पहला धोखा दिया था, जिस दिन मरण जा थी, वा इन्ने लखणां के ऊपर उस छोरे ने धोखा दिया था। धोखा भी कोनी, न्यू बेरा था के इसकी भाण गेली जो कर राखी है, वा उसकी माँ ने और उसने कर राखी सै। उसने सारी मेरे तै सच्चाई बताई, जिब मैं इस घर में आया था। मैं माफी मांगण के काबिल तो कोनी। माँ, माफी मत मांग। ना आज तै इसतै बेटी ना कही है, ना कदे बेटी का दर्जा दिया। बस एक बार बेटी का क्या बना लेगी ना, उससे मैं माफी है। ठीक है। क्योंकि इसने सासरे में कोई दुख कोनी। बिल्कुल, इससे में राजी हो जाएगी या तो। अरे माँ, उसका तलाक करवा दे, ना तो उसकी करामाती हो जाएगी। ना, ना, तेरी भी भाण है। मतलब, तू माफी ना मांगी, ना कदे भाण मानूंगा। तेरा हक है, जाके अपनी गलती मान। हाँ, बेटी। बेबे, मन्ने माफ कर दे। कोई बात ना, गलती हो जाया करे, रो ना।